के जोहार। हमार YouTube channel your study guide, जेकर में सब किस्म कर पढ़ाई लिखाई होवेला। तो एखन उत्पाद पुलिस झारखंड कर उत्पाद पुलिस कर परीक्षा भी होए वाला है, जेकर हिसाब से नागपुरी कर सिलेबस भी बड़ा बढ़िया है। तो ओकरे से एगो नागपुरी कहानी दुसुट भेड़ा नाम कर एगो कहानी है, जेके ई कहानी में लेवल जा है। तो चलू हमरे मन देखिला कि आखिर ये दुसुट भेड़ा कहानी में का कहेला। बड़ा सुंदर कहानी है, तो कहानी के देखिला है नी। का कहते, एगो गांव में एगो गरीब बुढ़िया रहत रहे। बड़ा सुंदर बात है कि एगो गांव में एगो गरीब बुढ़िया रहत रहे। बुढ़िया जाइत कर हलवाइन रहे, यानी कि मिठाई बनाए वाला जाइत रहे। तो मिठाई बनाए वाला जाइत के हलवाई कहल जाएला। तो उ जाइत कर का रहे, हलवाइन रहे। एहे ठिन एगो क्वेश्चन बन गेलक। अगर परीक्षा में आ गेलक कि दुसुट भेड़ा पाठ कर जे बुढ़िया रहे से कौन जाइत कर रहे, तो हलवाइन रहे, है नी। तो इस टाइप कर जतई भी सवाल बनेला, अगर बढ़िया से पढ़ल जाए तो एक एक लाइन में प्रश्न सवाल बनेला, ठीक है। तो चलू आगे देखिला हमरे मन। मिठाई बनाए बनाए के बेचत रहे और अपन जिंदगी चलात रहे। का करत रहे वो अपन काम, मिठाई बनात रहे और बाजार में, हाट में, मेला में बेचत रहे और अपन जिंदगी चलात रहे। तब एक बार का होलक, दसई जतरा पहुँच रहे। दसई जतरा कहे के माने दशहरा मेला में मन में जे लागेला गाँव गाँव में, से के दसई जतरा कहेला। तो बुढ़िया जतरा में बेचे के लिए बरन बरन कर मिठाई बनाए रहे। अब बुढ़िया का करलक कि जतरा में बेचे के लिए बरन बरन कर यानी कि सब किस्म कर मिठाई मन के बनालक। अपन जिंदगी और घर चलाए में कतना तकलीफ होएल, ई बात के बुढ़िया बेस तर जानत रहे। खाली कि घर चलाए में तो तकलीफ मन होबे करी, तो ई बात के वो बुढ़िया जे रहे से बहुत बेसतर जानत रहे। ई तो विधि कर लिखल आहे, जे जतना मेहनत कर के जिंदगी से लड़ेल उ कहें ई दुनिया में बहुत तकलीफ उठाए होएल। बिल्कुल सही बात है कि जो भी आदमी बहुत जितना मेहनत करता है उसे और भी तकलीफ का सामना करना पड़ता है। उसी तरह से उस बुढ़िया को भी करना पड़ता था। तो आगे का कहेला से कि हम देखिला, एहे दसई महीना रहे, बुढ़िया अपन घरे ढेर मिठाई बनाए के राख रहे। हिने हुने से भूलते भटकते एगो सींघ ऐठाल भेड़ा बुढ़िया कर घर में ढुकलक और का कर देलक, एकदम पूरा भेड़ा जे रहे एकदम सींग मन घुरल घुरल रहे, एकदम ऐठाल ऐठाल। अब वो बुढ़िया कर घर में ढुक देलक और बुढ़िया कर सब मिठाई के खाए के माने खाए लागलक। तो खाए के लागलक और खाए के खत्मो कर दे हो। अब देखब आगे का कहेला तब पता चली, है ने। तब आगे का होलक, भेड़ा आए रहे से बेरा बुढ़िया घरे नहीं रहे। जे बेरा भेड़ा ओकर घर में ढुकलक से बेरा तो बुढ़िया रहबे नहीं करलक। जब आलक तो जानलक कि भेड़ा घर में ढुक है नी। अब भेड़ा तो भीतरे मिठाई मन के देह खाथे से खाथे। तो जब बुढ़िया आलक तो के पता चललक कि मोर घर में भेड़ा ढुक है। बुढ़िया कर जीव खीसे एक अनजान भय से एकदम काँपे के लागलक कि एकदम का हो गलक, एकदम अनजान भय से डर से वो काँपे के लागलक। कहावत आहे, गरीब कहते हैं बात सिरायल। और सही बात है कि गरीब कहले तो बातें खत्म हो जाएला, का मेहनत का तकलीफ होएला सब ई बात के जानबे करे ना। हाय रे पापी पेट, कहत है का, हाय रे पापी पेट, पेट खातिर आदमी के का नहीं करे होएला, है नी। कि पेट कर खातिर अपन जिंदगी पोसे खातिर आदमी के का नहीं करे होएला। अपन पेट कर खातिर बुढ़िया पूंजी लगाए के किसिम किसिम कर मिठाई बनाए के बेचत रहे। मुदा बाहरे दुसुट भेड़ा बुढ़िया कर घरे मिठाई पालक और मन मुताबिक खाए के शुरू करलक। अब वो भेड़ा राम रहे से का करलक कि बुढ़िया कर घर में देखलक ओहरे मिठाई किसिम किसिम कर और सबके देह खाए के शुरू कर देलक। भेड़ा बहुत ऐठाल और कतराल रहे। भेड़ा बहुत एकदम ऐठाल टाइप कर और कतरालो टाइप कर रहे कि कोहो नहीं गदनत रहे, के कोहो नहीं गदनत रहे कहे के मतलब केकरो से वो डरात नहीं रहे एकदम। तब का होलक, बुढ़िया बेचारी डरे डरे अंगना में ठाढ़ भेके हकालक। अब बुढ़िया का करलक, डरे डरे अंगना में ठाढ़ होई लेलक और हकालक और का कहे, मोर घरे के ढुई खा कहत है नी, मोर घरे के ढुई खा। बूढ़ी कर बात सुन के भेड़ा इतराए के कहत है एकदम, है नी। का कहेला, मोय, का कहते, मोय भे रू रू भेड़ कुंवारा हाथी कर दांत तोड़ो ना, रम जोड़ा बाघ फटाफट मारो ना, सांप कर नेठो बनाओ ना कहेला, है नी। तो इहो सब में सवाल बन जाएला कि सांप कर नेठो के बनाएला। नेठो मतलब देहात कर भाषा में कहे ना जे मुड़ में बोहे ना जेके राख के कोनो बोझा बोहे खोएला तो नेठो बनाए ना, पूरा कर कपड़ा कर, है नी। तो उ भेड़ा का कहेला, मैं का करो ना तो सांप कर नेठो बनाओ ना, तो सांप कर नेठो के बनाएला, तो भेड़ा बनाएला। इस टाइप से सवाल हियाँ बन सकेला। बुढ़िया भेड़ा कर बात सुन के अगम डरालक, है नी। बुढ़िया जो है से भेड़ा कर बात के सुनलक और बहुत डरालक और उ जग से भागे के लागलक, हुआं और ठड़ा नहीं रहलक। डरे बुढ़िया कर आधा जान हो गलक। अब ई बात के सुन के बुढ़िया कर तो एकदम जान आधा हो गलक कि अब का होई। उके ऐसन बुझाए के लागलक कि मोर गेलो। अब उ बेचारी बुढ़िया एकले करे तो करे का, उके का लागत है कि डरे मैं मोर गेलो। डहर में चलते चलते बुढ़िया के एगो हाथी से भेंटालक। अब डहर में चलते चलते बुढ़िया से एगो हाथी भेंट हो गलक। हाथी बुढ़िया के डराल देख के पूछलक कि के तोके का होलक जे इतना डराल बुझात हिस, है नी। अब हाथी पूछत है बुढ़िया से कि का होलक, काले तो इतने डराला हिस। बुढ़िया उ सब बात के बतालक। तब हाथी कहलक कि चल तो मोर संगे, है नी, चल तो मोर संगे, उके मोय सोड़ से ऐसन फेंकमू कि उकर पता तक नहीं चली। तो कोनो कोनो जगह का है कि टाइपिंग मिस्टेक हो जाए है नी, इसी चलते फिर भी मैं सुधराए के कहानी के राखत हूँ। तो हाथी का कहेला कि चल तो कठिन मैं के सोड़ के से ऐसन किंदराए के फेंकमू कि बुझिए जाए, है नी। बुढ़िया हाथी कर संगे अपन घर आलक और अंगना में ठढ़ालक। हाथी बुढ़िया से कहलक हकाओ तो, है नी। हाथी जो है से बुढ़िया से कहलक कि हकाओ तो मैं सुनत हूँ। बुढ़िया हकालक, कहलक का कि भेड़ा भीतरे से का कहे, जब बुढ़िया आवाज़ दिलक तो भेड़ा है से भीतरे से का कहते, मोय भे रू रू, है नी, भेड़ कुंवारा हाथी कर दूध दांत तोड़ो ना। का कहते, हाथी कर दूध दांत तोड़ो ना, रम जोड़ा बाघ फटाफट मारो, सांप कर नेठो बनाओ ना। वही बात के कहलक। अब ई बात के हाथी सुन लेलक। तब आगे का होलक, हाथी ई बात के सुन के डराए गेलक और बुढ़िया के कहलक मोय नी पारमू, है नी, ई तो मोर दुयो दांत के तोड़ दे। अब हाथियों बेचारा डराए गेलक और कहे का कहे कि तो मोर दुयो हाथे को तोड़ दे, इसलिए मैं नहीं पारमू। हाथी कर बात के सुन के बुढ़िया कर जान औरे सूखी गेलक। अब उके लागत है कि ए बाबा अब ये हाथियों डराए गेलक तो मोए कौन खेतक मूली हको कहत होई। कोनो आसरा भरोसा और कोनो धीरज नी पालक। कहे ना तेल मुड़े सौप तेल लगैया, है नी, और छुछा मुड़े केहू नहीं। तो जेकर मुड़ में तेल रहेला सेखे तेल मिलेला, सही बात कहावत भी है। हाय रे हृदय हाय रे मन, बुढ़िया कर आँख से झरझराल लोर गिरे के लागलक। अब ई बात के देखत है का कि हाथियों नहीं पारत है तो बहुत तकलीफ होई के ओकर आँख से एकदम झरझराए के लोर गिरे लागलक, मतलब आँख से आंसू चुए लागलक। चारों बटे उके अंधार दिखे के लागलक, है नी। क्या उके तो लागत है कि अब हाथियों नहीं पारलक तो के मोर साथ देवी कही के। जने जाथे तने ठेहुना भर गढ़ा भेथे, मतलब कि जने जाथे तने उकर ले गढ़ा खोदाए जाथे। का करी बेचारी बुढ़िया, बुढ़िया के कोनो उपाय नहीं सूझे के लागलक। अब बुढ़िया के तो कोनो उपाय नहीं सूझत है, अब का करे खोई रे भाई कहत है वो। तब एतई कर बाद आगे का करेला बुढ़िया, बुढ़िया हायर गुइन के जने तने जाए लागलक। अब का करी बेचारी बुढ़िया, इसलिए हायर गेलक। अब हायर गुइन के जने तने जाए लागलक। दुनिया में उकर सहायता करवैया केहू नहीं दिखत है। कांदते कलपते जीव कर बेहाल, आँख से लोर ढरक ढरक के बुढ़िया कर छाती भींज जाहे, है नी। एतई तकलीफ बुढ़िया के लागत है कि ओकर आँख से जो लोर है से गिरते गिरते ओकर छाती भींज जाहे। गरीब बुढ़िया और जाने मन तनहे चले के शुरू करे, जने ओकर मन करत है तने जाथे। चलते चलते डहर में एक एगो के बाघ भेटालक। बाघ बुढ़िया से हाल चाल पूछलक और बुढ़िया का कहे, बुढ़िया हाय रे बिलखत बुढ़िया अपन विपैत बाघ के बतालक, है नी। तो अपन बात के का करत है, बाघ के बतालक। तब बाघ बुढ़िया के साहस दिलक और कहलक कि चल तो मोय उ हरामजादा के खाए के खत्म कर देमु कहत है नी, एकदम खाए के खत्म कर देमु। संगे संगे बाघ आलक, हकाए ले कहलक। तो जैसन हाथी कह रहे होए बाघो हकाए कहलक। बुढ़िया हकालक, भेड़ा कर ओहे पुराना बात सुनलक, भेड़ा ओहे बात कहत है, का कहत है, भेड़ा कर बात सुन के बाघ भागे कर डहर नी पाएक लागलक, है नी। कि जब भेड़ा उसन कह दिलक जिसने पहले कह रहे से लखे, तो डरे वो वहाँ से भागे के लागलक। ए बुढ़िया ई तो मोके कहत है राम जोड़ा बाघ फटाफट मारो, है नी, राम जोड़ा बाघ मैं फटाफट मारो, मैं तो एकले आहो कहेला। अब कोनो भरोसा नहीं बुझालक। से लखे फिन डहर में गोटेक सांप बुढ़िया के भेटालक। अब लास्ट में का होलक, सांप भेटालक। सांप ओहे तेर कहलक और बुढ़िया कर संगे संगे आलक। बुढ़िया के आवाज़ दिलक, हकालक, है नी। दूसर भेड़ा कर बात सुन के सांप भागे के लागलक। अब वो का कहे जैसन पहले कह रहे, सांप के तो नेठवे बनामू कही रहे, है नी। तो ये बात के सुनलक और सांप भी डरे भागे लागलक। अब बुढ़िया ठिन कोनो उपाय नहीं रही गेलक। दुनिया कर सब भरसा के छोड़ के गरीब बुढ़िया टीढ़ कईर फेटा, है नी, भेकटलक और एगो मोट गो एकदम संघाट हाथ में धर के घरे ढुकलक। अब बुढ़िया ठिन कोनो उपाय नहीं बुझालक। तब का करलक, फेटा के एकदम बांधलक धर के और एगो गोटे के एकदम संघाट होने मोट काले डंटा के धरलक और घर में ढुकलक। और गरियाते गरियाते कहे लागलक, कौन पगरी ढाहा मोर घरे ढुई खारे, है नी। अब एक एगो गाड़ी भी है गाँव घर में अक्सर ये सब सुने के लिए मिलेला, है नी, पगरी ढाहा। तो कौन पगरी ढाहा ढुई खारे, देखलक बुढ़िया और कहत है, ओ तोय है किस, तोहे मोके एतई साधथिस। बुढ़िया दुसुट भेड़ा के मारते मारते एकदम का कर देलक, दुसुट भेड़ा के मारते मारते डंटा तोड़ देलक और भेड़ा मोर गेलक, है नी। इतना मारे लागलक बुढ़िया कि ओकर डंटा टूट गेलक और भेड़ा मोर गेलक। देखू दुष्टता बेसी देरी तक नहीं टिकेल, साहसे दुनिया में सब कुछ है के। गरीब बुढ़िया साहस करलक तब उके जान में जान आलक। तो फिर यह दुसुट भेड़ा कर हमरे मन अब हिंदी में भी सारांश देखिला कि हिंदी में का कहेला, है ने। तो का कहेला हिंदी में, या सारांश भी करे कुछ छोटा रूप में दे दे है। दुसुट भेड़ा लोक कथा में एक दुष्ट भेड़ा एक निर्बल बुढ़िया की सारी मिठाइयाँ उसके घर घुस कर खा जाता है, उसके घर में घुस करके खा जाता है। पूछने से वह घमंडी भेड़ा कहता है कि मैं हाथी का दांत तोड़ने वाला और रामबाघ मतलब जोड़ा बाघ को मारने वाला तथा सांप को क्या करता है, एकदम अपने साथ लेके चलने वाला हूँ। उसकी सेखी सुन करके बुढ़िया डर जाती है। उसका बात को सुन करके बुढ़िया भी डर जाती है। वो सभी से मदद मांगते फिरती है, परंतु सभी एक एक करके डर के भाग जाते हैं। तत्पश्चात हिम्मत और साहस जुटाकर वह बुढ़िया अपनी साड़ी को क्या करती है, एकदम पगड़ी बना करके पहनती है और समाठ लेकर के, है ना, जो समाठ एक होता है जो ओखली के साथ में जो धान वगैरह कूटने का काम आता है, उसको समाठ बोलते हैं। उसको लेकर के भेड़ा को मार मार करके अधमरा कर देती है। उस बुढ़िया को खुद पर बहुत फर्क और गर्व का अनुभव होता है, क्योंकि अपना कार्य खुद करना चाहिए। यही संदेश इस लोक कथा से मिलती है। तो इस प्रश्न में अगर प्रश्न आवी कि दुसुट भेड़ा से हमरे मन के का संदेश मिलेला, तो यह संदेश मिलेला कि अपन काम खुद करे के चाहिए, चाहे कतयो कमज़ोर है। दुनिया में गरीब कर केहू साथ नहीं देवे ना, है नहीं। तो इस तरह से ये कहानी है। और हम लोग फिर आगे देखते हैं, इससे कुछ प्रश्न भी है, सवाल भी बनते हैं, उन सभी प्रश्न को हम लोग अभी देखेंगे। तो पहला प्रश्न क्या है उसको देखते हैं। तो पहला सवाल है, दुसुट भेड़ा लोक कथा में एगो गरीब बुढ़िया कहाँ रहत रहे। अब इठिन सवाल आ गलक, उ कहाँ रहत रहे, है ने, गाँव में रहत रहे, शहर में रहत रहे, वन में, पहाड़ में। तो हियाँ हमरे मन का देखत ही, का पढ़ी? गांव में, यानी कि बुढ़िया कहाँ रहत रहे? तो गांव में रहत रहे, ठीक है नी। बुढ़िया कौन जाइत कर रहे, इकरो हमरे मन बढ़िया से देखी, बनिया रहे, हलवाइन रहे, डोंडाइत रहे, इस इमन में कोई नहीं। तो वो कौन जाइत कर रहे? हलवाइन रहे। तो होए लगा कि नहीं पढ़ रहे, परीक्षा में आए गेले सवाल तनिक भुलाल भुलाल लागेला, से चलते इके भी याद रखे के जरूरी है। दूसर का है दुसुट भेड़ा लोक कथा में गरीब बुढ़िया का बनाए बनाए के बेचत रहे, यानी गुलगुला बेचत रहे, सकरपला बेचत रहे, पीठा बेचत रहे कि मिठाई बेचत रहे। तो मिठाई बेचत रहे, सब रंग कर मिठाई के बनात रहे और बेचत रहे और अपन पेट पाले कर काम भी करत रहे। फिर है बुढ़िया कौन जतरा में बेचे के लिए बरन बरन कर मिठाई बनाए रहे, है ना। बुढ़िया कौन जतरा में, तो हमरे मन देख ली दसही जतरा में, दसही जतरा में बेचे के लिए बनाए रहे। फिर आगे कर सवाल है एगो सींग ऐठाल भेड़ा बुढ़िया कर घर में ढुकलक और का के खाए के लागलक, है नी। मुरही के, मिठाई के, भात दाल के, कोनो नहीं। तो मिठाई कर घर में बनल रहे तो मिठाई के खात रहे। फिर अगला सवाल है, सवाल का है दुसुट भेड़ा लोक कथा में डरे बुढ़िया कर का हो गेलक, है नी। आधा जान हो गेलक, दिशा पेशाब हो गेलक, गोड़ फूल गेलक और चौथा का है कोनो नहीं होलक। तो बुढ़िया कर डरे का हो जा रहे? आधा जान हो जा रहे, है नी। तो इकर में यह सही होई। फिर है दुसुट भेड़ा, दुसुट भेड़ा लोक कथा में डहर में चलते चलते बुढ़िया केकर से भेंटालक। डहर में चलते चलते बुढ़िया केकर से भेंटा रहे? एगो हाथी से भेंटा रहे, एगो हाथी से, एगो बाघ से, एगो सांप से, इमन में सौभे, तो सौभे से भेंटा रहे, से चलते डी नंबर का होई? सही होई। तो यहाँ और एक ठो सवाल है, सवाल का है दुसुट भेड़ा लोक कथा में बुढ़िया कर आँख में झरझरा का गिरे के लागलक। तो ओकर आँख से लोर गिरत रहे, तो एकर जो ऑप्शन है से अगला PDF में है नी। तो ओकर आँख से का गिरे के लाग रहे, यहाँ हमरे मन देखा थी लहू, पीप, लोर, मोती, तो लोर गिरे के लाग रहे, ठीक है। फिर है अगला सवाल है दुसुट भेड़ा लोक कथा में आँख से लोर ढरेक ढरेक के बुढ़िया कर का भिंज जाए रहे? झूला, छाती, काया, गतर। तो यहाँ हमरे मन पढ़ली है नी, उनकर छाती भिंज जा रहे। तो एखन यहाँ तो पढ़ल में आसान लागत है, लेकिन जब सवाल में आ जाला तो से बेरा तनिक भुलाल भुलाल लागेला, से चलते बढ़िया से के याद भी रखे जरूरी है, ठीक है। लास्ट सवाल है दुसुट भेड़ा लोक कथा में बुढ़िया दुसुट भेड़ा के मारते मारते का कर देवेला? गोड़ तोड़ देवेला, डंडा तोड़ देवेला, गतर तोड़ देवेला, सींग तोड़ देवेला, है नी। तो बुढ़िया का कर रहे मारते मारते ओकर डंडा के तोड़ दे रहे, तो से चलते एकर ई सही होई, ठीक है। तो यह लखे का होला कि ई दुसुट भेड़ा कर कहानी कर संगे संगे कुछ एकर ऑब्जेक्टिव क्वेश्चन भी हमरे मन देखली। तो यह लखे एकर अध्ययन करते रहो, पढ़ते रहो और प्रॉपर स्टडी करते रहो, और हो सके तो जते भी यहाँ ऑब्जेक्टिव क्वेश्चन मन है से मन के याद भी करे है। तो चलो आज कर क्लास के हेठिन बंद करीला। आपने मन के सबके को हमारे YouTube channel बटले अभिनंदन है, जोहार है।